शांति शांति। बन चुका फुसकाडांगा में राजीपाड़ा प्रार्थना सभा के माध्यम से मैं जयनाथ टप्पो, बुधराम भगत, जीवन टप्पो हमारे यहाँ फुसकाडांगा में आही सरना माई चला माई के सेवा करे के लगिन यहाँ आज पहली बार इस जगह में हमने सरना झंडा के उद्घाटन कर ली। यहाँ के माध्यम से एकर बाद में और भी हमने यहाँ के जितना आदिवासी सरना धर्म धर्म के आदमी यहाँ हैं समन के सबकर घर में हमने प्रचार करब और भी झंडा हमने ला रख कर कोशिश करब। आज हमारे सताली बस्ती से अवल बुधराम उरांव तो ये बन चुका हमारी फुसकाडंगा आज धरती में आय पुगी। आज यहाँ सरनायो चालामाई धर्मेश के चीरा झंडा गाड़े के ले आही, एक ठो झंडा गाड़ चुकली, एखन और भी झंडा गाड़े का है। तो यहाँ कर आदि मन हेराय बेड़ाय जहाँ से लगिन हमारे मन के जानकारी हमिन मन के आदिवासी सरना के पहचान है के हमरे के रहे चीरा झंडा। हमने के आदिकाल से ही आदिवासी मन सरनायो चालामाई धर्मेश की सेवा करते आलाई। आज हमरे हेराय बेड़ाय जाही एखान हो तो थोड़े दिन से हमने जाने सकती जे हमिन के शक्ति इठो ही के हमनी के त्यौहार इठो ही के कहीं के एखन जाने सकती और हमरे माने पूरा ही काम करे के लाइगी। हमरे माने सब बटे घूर फिर के हमरे माने काम के करे के लाइगी। जी आदमी जाने अनजाने यहाँ से मन के जानकारी देवे के लाइगी। अपना धर्म में आवा, अपना समाज में आवा, अपन जाति के अपन वेशभूषा ले करके अपन भाषा भाषी के ले करके हमरे मन के आगे बढ़े का है। हमार जाति मन अपन अपन भाषा के भुलाई गए, हेरा बेड़ाई गला, अपन अपन रीति रिवाज के भुलाई गए, रीति रिवाज हेराई बेड़ाई गला, अपन त्यौहार के भी नहीं जाना था, अपन भाषा के भी नहीं जाना था। से लगिन आज हमिन के अपन भाषा के आप आगे बढ़े आने के लगिन हमरे मन काम के करा थी। आज हमरे आने वाला पीढ़ी के लगिन हमरे मन काम करा थी। आज हमरे तो बस को ही गिर, आज हमरे सिरा जब आने वाला पीढ़ी मान जेठो आई पीछे में उमन के कोनो बुद्धि नहीं मिली, से लगिन आज उमन के लगिन हमरे मन आज कार्य जाती। जय धर्मेश।